केंद्र म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म तीसरा घांव एनडीए के सरकार बनिस। बिलासपुर के सांसद तोखन साहू ला मंत्री बनाए के सेती मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दीन हवे बधाई। केंद्र सरकार म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के शपथ ग्रहण के संगे संग बिलासपुर के नवा सांसद तोखन लाल साहू के भी मंत्री बने के चर्चा आज बिहिनिया से ही शुरू हो गे रहिस हे। डिंडौरी जिला मुंगेली में 15 अक्टूबर 1969 के जन्मे तोखन साहू ह एमकॉम तक के शिक्षा प्राप्त करे रिहिन। उनकर विवाह लीलावती साहू से होए रहिस हे। 1994 में अपन राजनीतिक यात्रा के शुरुआत ओहा लोरमी ब्लॉक के सूरजपुरा गांव में पंच बन के करे रिहिन हे। फिर 30 जनवरी 2005 के जनपद सदस्य ब्लॉक लोरमी में फुलवारी कला में उनकर चुनाव होए रहिस हे। 3 फरवरी 2010 के महिला आरक्षण के चलते अपन पत्नी लीलावती ला ओह जनपद पंचायत के सदस्य बनाए रिहिन हे। ओकर बाद फिर भाजपा के प्रदेश महामंत्री रिहिन, अभी किसान मोर्चा के अध्यक्ष हवे। एकर पहले भी रमन सिंह सरकार में संसदीय सचिव के जिम्मेदारी निभा चुके हैं और आज उनला जब केंद्र सरकार में मंत्रिमंडल के रूप में शामिल करे के सेती जब सूचना मिलिस, तो उनकर क्षेत्र में खुशी के लहर दौड़ गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।